जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन ल पता होही कि मैं हा आज आहूँ शादी घर में, मतलब भैया के शादी में, एक नंबर रायपुर वाले एरिया में। तो अभी तो मतलब चुरमाटी वाले काम आज होने वाले है शाम का। तो रुद्र भाई तैयार हो गए नाचे बर एक नंबर, और चुरमाटी ले बर चले तो गे हे सबो झन, हाँ। तो भैया तो तैयार हो गए। चलो अब मस्त सबो झन चलते चुरमाटी कर लो। और जितना भी मतलब पुराना ब्लॉग देखे तेन मन ल समझ में आत होही, आइस होही कि मैं अभी कहाँ हूँ, कैसे हूँ तेन ला। तो पुराना ब्लॉग तको जरूर देखो संगवारी हो। तो चलो अभी मस्त चलथन शादी में एक नंबर। तब मैं जेन शादी में आहूँ ना, ओकर दूल्हा जी हरे, ये दे भैया जी, केशव भैया, एकरे शादी हरे। कंगारू सेशन भैया। भैया अभी अलगे मूड में है। तो चलो अभी फिलहाल चुरमाटी ले बर सबो झन जाते, तो हम मन चलथन मस्त चुरमाटी ले बर। और बाकी सगा मन ले चुरमाटी ले के बाद मिलाबो, काबर कि बहुत लंबा टाइम हो गया ना, ओकरे सेती। अब एक नंबर, ये सबो दीदी मन नाचत हे। तो चलो पहले चुरमाटी ले के हमारे चुरमाटी माटी कोड़े बर आ गए ना मैं मस्त। ये देती का का करत हे, नहीं जानो मंगवा। नहीं जानो का का होती है माटी कोड़े में, चलो बैठिए पूरा नाचत नाचत, चिल्ला चिल्ला के नाचो ना, और यहाँ सब जन माटी कोड़े थे। करत हे वो तो। वो भी नहीं है रे भाई, इसमें भी हुआ। कैसे कैसे करते नहीं पता, लेकिन माटी कोड़े बर आहे इसी खातिर, और हम नहीं जानो। तो अभी माटी कोड़े कार्यक्रम चलत हे एक नंबर वाले। तो संगवारी हो, अभी हम मस्त नाच नुची के आ गए वापस घर में। और चुरमाटी कैसे करते हो, मुन्नी जानो? ये दी है जानते, ज्यादा समझे है। हाँ, तो वो मारते। मैं नहीं जानो, नहीं जानो, नहीं जाते। और चलो, चलो संगवारी, जेन करथे, तेन करथे, हमला नहीं पता, जेन मन ला पता होही, तेन मन कमेंट करके बता दू। और अभी मैं मिलवाने वाला हूँ पूरा हमर फैमिली मेंबर से, जितना झन आहे शादी में, तेन मन से, सबो झन से। आधा मन ते खाना खाए बैठे हे, कोई कोई मन, वो मन से बाद में मिलवाहूँ, जेन मन खाना नहीं खात हे अभी, मतलब ओती बैठे, तेन मन से मिलवा। तो चलो, सबले पहली तो हमर भैया जी, ये दे केशव भैया सामने में खड़े हे, जे व्यवस्था संभाले थे पूरा। अउ ये दे खुशी। खुशी। हैप्पी। लेकिन हैप्पी छे। खुशी, खुशी, खुशी। एक नंबर वाली। अउ एती सब झन, ये दे दादी अम्मा, अउ दादी, ये दे बाबा, सबले कॉमेडी बाबा ला मिल चुके हो बाबा ला। अउ एती कोन कोन हम खुद नहीं जाने, ज्यादा जाने। तभी संगवारी हो, मैं जब अपन मतलब फैमिली से पूरा मिला हूँ, आज रहते हो, देखो, देखो। ए रेशमा तो जानते हो, ए रुद्र तको जानते हो, ए बुआ के एकर ले बड़े के बड़े वाले बेटी, मतलब लल्ली दीदी। अउ ये भाची हरे ना? हंसिका। दीदी की बेटी। हाँ। अउ ये दे भूमिका दीदी। अउ चाची जी, ओ मेरी चाची, एती देख, अउ ए दे, ए हरे बुआ, एकरे मतलब ई बुआ हरे, जेकर बेटा के शादी होत हे। कैसे बुआ? सबले बड़े बुआ। हाँ, पापा के बाद। 3 दिन ले, 3 दिन ले। अउ ये दे हमर मेन चीज दादी। कैसे दाई? आय? बोल ना वो, सुन, सुन। ले बोल, का बोलबे बोल। पप्पी करा गोठियावा था। ले गोठिया। अउ कोन सुते हे तेन ह? ये कहा थे, हरदी नहीं होवय थी, पूछा थे। हाँ। तो 3 दिन ले होही, 3 दिन ले। 3 दिन ले होथे हरदी ह? हाँ। हाँ। आज, काल, परम दिन। अउ ये देखिए, सुते हे भौजी ह हमर। वाह, ये तो लइका सुता हे। हाँ, गला वाला सब बैठ गए नाचे के सेती। अभी हमन खाना खाए बर जात हन मस्त। अउ ये दे हमर बड़े बुआ जी हे। कैसे बुआ? हाँ यार, छोटे बुआ, सॉरी, सॉरी। संगवारी हो, मस्त आ गए खाना वाना खाए बर, एक नंबर। ये दे सब झन बैठे हे। चलो मस्त खा लेथन फटाफट से खाना ला। और मस्त खाना पीना खा के मस्त एक नंबर आ गए। अउ एती चलत हे रसम, का वाले हरे, हल्दी के अभी चालू होवत हे। आज थोड़े से करही, मतलब जे मेन मेन पार्ट मन हे, उन आज करही अउ बाकी मन कल करही। ये दे सब चाची वाची मन, ओ खाना खाए ल बैठ गए हे। पियर हरदी संग मा पियर लुगरा, पियर हरदी संग मा पियर लुगरा, सावर के पीढ़वा मंगाय, सावर के पीढ़वा मंगाय, के मोर दाई डारा डूमर के सजाय, के मोर दाई डारा। तभी संगवारी हो, मस्त खाना पीना एक नंबर खा डरेन, ओकर बाद सीधा हल्दी वल्दी के रसम चालू हो गे रहिस हे। तो हल्दी वल्दी थोड़ा बहुत देखेन, ओकर बाद हमन तो कुछ भी जाना नहीं है। तो अभी हमन निकल गए हन मस्त खाना पीना खाए बर मात्र, मतलब खाना पीना बोलते हैं यार, का बोलथे ला, सुते बर, सुते बर जाथन नवा घर तरफ। एती है भैया, उनके नवा घर है तो एकदम हाईवे रोड के किनारे। तो संगवारी हो, अभी तो हमन मस्त एक नंबर रूम पहुंच गए हन। ए दे कौन सा रूम है, नहीं पता। चल, चल, चल भाई, अंदर चल यार, एकदम थक लग गए। पूरा डांस वांस करन तो पूरा एकदम शरीर थके थके लगत हे। तभी संगवारी हो, हमारे साथ साथ दीदी मन तको आगे मस्त एक नंबर ही है। अब चलो मस्त जाते हैं छत में, छत में अभी नाइट व्यू मस्त आथे बोले भैया, तो छत में देखे बर जाते हैं। तो संगवारी हो, अभी हम मस्त छत में आ गए हैं। और ये देखो, ये पूरा लाइट, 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 लाइट जलथे, गाड़ी मन आथे, दिखत हे पूरा ऐसे लाइव में वो मस्त दिखत हे। और ये देखो मेरे हे गाड़ी हे, तहन देखिए, रुको, वही देखो गाड़ी ऐसे। ये दे नीचे में तको एक नंबर मस्त। रायपुर बिलासपुर 6 लेन है दीदी, 6 लेन, 6 लेन है। हाँ, इधर ही से तो मैं जाता था प्रोग्राम में तरह। तब संगवारी हो, मैं आ गया हूँ मस्त सुते बर एक नंबर। देखो पूरे इतने बड़े दीवान अकेला सुते बर खाली मस्त। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला तको मैं यहीं पर करता हूँ खत्म। और ये वाले ब्लॉग देखे से पहले संगवारी, अगर पहली वाले ब्लॉग तको जरूर देखो संगवारी, जरूर, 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 जरूर। तब आप मन समझ में आही कि मैं कहाँ आया हूँ, काकर शादी में आया हूँ, कैसे आया हूँ, तेन ला। और आजकल तो देखे छो, जैसे वैसे तेन ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और एकर बाद जेन हम संगवारी ब्लॉग आना तेन खतरनाक मजा आने वाला है, क्योंकि शादी में पहली बार अपन फैमिली वाले शादी में आया हूँ, तो कल के ब्लॉग में तो एकदम मस्त खतरनाक खतरनाक रही। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। वो मेरे गिर गए, वो ठीक हो गया, ठीक हो गया।